बुह कीअं जमा करे जीअं ॻोठनि में रखंदा आहिनि ॿनिनि में उहो हुयो जेको पाणी में ॿुॾी वियो हीअ होटलूं आहिनि जेके कॾहिं आबाद हुयूं ते माण्हू वेहंदा हुआ कचहरियूं कंदा हुआ उहे अॼु मुसलसल पाणी जे अंदरि आहिनि हीअ तव्हांखे लॻे पियो त शायदि ज़मीन हुजे पर हीअ ज़मीन नाहे हीअ पाणीअ जे मथां हिकु किचिरे जो तह ॼमी वियो आहे ऐं हिन जो कारो ऐं किन जॻहियुनि ते त असांखे पाणी साओ नज़र आयो पर हिन जॻह ते पाणीअ जो रंगु बिल्कुलु कारो जीअं कंहिं ख़राबु पाणी जो ख़राबु पाणी थी वियो आहे बिल्कुलु कारो आहे उन पाणी उन पाणीअ मां शदी क़िस्म जी धप या बदबूब अची रही आहे हीउ ॾिसो कुझु घर आहिनि जेके बीठा आहिनि अञा ताईं बिजलीअ जा थंभा बि पाणीअ जे हेठा आहिनि हिन टुकड़ खां पाणी थोरो हेठि थी वियो आहे त माण्हुनि पंहिंजा सामान जीअं हंधनि जी पेती वग़ैरह खणी ख़ुश्कीअ वारी जॻह ते पुॼाई आहे हीअ उहे माण्हू आहिनि जंहिंजा ॻोठु ॿुॾी विया आहिनि हीअ खीमा आॾे करे रोड ते आबाद आहिनि कुझु माण्हुनि जा घर पाणीअ खां ॿाहिरि अची विया आहिनि या हुननि जो लाइक़ो ख़ुश्क थी वियो आहे त उहे माण्हू वापसि पंहिंजे घरनि लाइ नकल मकानी करे रहिया आहिनि हीअ खजनि जो बाग़ हो जंहिंमें फ़सल बिल्कुलु तयारु हुओ त मींहं वसिया ऐं मींहं हीअ खजिनि जा बाग़ बिल्कुलु पाणीअ में ॿुॾी विया हीउ ॻोठु आहे जिते ॾाढा सुठा पका मज़बूत घर आहिनि इहे बि पाणीअ जे अंदरु ॿुठड़ा आहिनि हीउ हिकु वॾे रिस जो घरु हुयो जेको पाणीअ में ॿुॾी वियो आहे हीउ पंज छह सौ एकड़ बनी जो मालिक हुयो माण्हू हिन पंहिंजे घर में अच वञ जे लाइ हिकिड़ो रस्तो ठाहियो हुओ काठियुनि जेलो काठियुनि जे ज़रिये सां बिजलीअ जा थंभा बि पाणीअ में आहिनि इन करे हिन इलाइक़े में अञा ताईं बिजली बहाल न आहे थी मोबाइल जा थम्भा बि पाणीअ जे आहिनि हिन ज़मीन में जीअं त नौशरे वारे डिस्ट्रिक्ट में खेरपुर वारे डिस्ट्रिक्ट में जर जो पाणी हूंदो आहे त चारि खां पंज फुट हेठि ज़मीन में पाणी हूंदो आहे त उन करे हीअ ज़मीन एतिरो पाणी जज़्बु नथी करे ऐं घणो पाणी जज़्बु करण जे करे ज़मीन जो पाणी उते जो जर बि ख़राब थी वियो आहे इलाही जॻहियुनि ते पाणी कोड़ो थो अचे ही ॾिसो हिते बिल्कुलु साए कलर जो पाणी थी वियो आहे जिन माण्हुनि जा घर किरी पिया आहिनि त उन्हनि घरनि मां जेको सामान निकितो आहे म मज़बूत गाडर थी विया दरवाज़ा थी विया त उहे खणी माण्हुनि ख़ुश्क जॻहि ते रखिया आहिनि त जीअं पाणी लहे त उहे वरी पंहिंजा नए सिर खां घर ॾींदा हाणे हितां खां ॾिसो साम्हूं वारे ॻोठ में वञण जे लाइ रस्तो जेको आहे सो हाणे पाणी जे ठहिलियो थो वञे हीअ माण्हू प्यादल हिन पाणी जे अंदरां गुज़री करे हुन ॻोठ में वेंदा पर असां त गाॾी ते आहियूं पाणी एतिरो आहे जो मां मतिलबु माण्हू ईअं गाॾी वग़ैरह आराम सां वञी सघे थी गाॾी त जाम थी वई आहे हिन गंदे पाणी में सफ़र करण जे करे माण्हू अच वञ जे करे माण्हुनि में पेरनि जूं चम बीमारियूं चमड़ी जूं बीमारियूं कुझु वधीक पैदा थी वियूं आहिनि मच्छर शदीद आहिनि हिन इलाइक़े में हीअ तक़रीबन हिकु किलोमीटर ताईं जेको रस्तो आहे उहो पाणी जे हेठि आहे हिते पाणी जो रंग बिल्कुलु साओ आहे पाणी मुसलसल बीहण जे करे पाणीअ वारा पखी ॿियनि इलाइक़नि मां लॻ अची करे आबाद थिया आहिनि पखी जेके आहे उहे अची हिते आबादु थियो लेकिन सुठो तरफ़ हिकु दरिया जो मंज़रु पियो नज़र अचे हाणे असां वरी ख़ुश्की चढ़िया आहियूं हीउ पुटिनि जो फ़सुलु हुयो जेको तकरीबन तयारु थी त हिन ते बरसाति पई ऐं हीअ पाणीअ जे ठहियो वियो खजियुनि जो ॿियो बाग़ बि ॾिठोसीं जेको पाणीअ जे ठहियो वियो ही ॾिसो ॿ पखी अची आबाद थिया आहिनि पाणीअ ते हीअ सॼो फुटियुनि जो फ़सुलु आहे चो तरफ़ ॿिन्ही रोडनि जे ॿिन्ही तरफ़ खां फुटियुनि जो फ़सुलु हुयो जेको तकरीबन तयारु हुयो ऐं पाणी जे ठहलियो वियो हिते वरी रोड खुटे पियो हिते कुझु घणो ई नुक़सानु थियो आहे हिते खॼीअ जा वण बि किरी पिया आहिनि ऐं माण्हुनि जा कचा घर बि रोड जे मथां ई किरी पिया आहिनि शायदि माण्हू किनारे खां आबादु हुया हाणे अॻियां रस्तो असांखे न पियो मिले हीअ अॻियां साम्हूं हिकु सरकारी गवर्नमेंट जो स्कूल आहे शायदि प्राइमरी स्कूल आहे इहो पाणी जे हेठि हलियो वियो आहे इहो लाइक़ो बिल्कुलु घेर आबाद थी वियो आहे त शायदि माण्हू नकल मकान करे हलिया विया आहिनि अॻियां कुझु माण्हू असांखे झले रहिया आहिनि त अॻियां रस्तो न आहे ऐं गाॾी अॻियां नथी वञी सघे इहे ॾिसो त छो तरफ़ सिर्फ़ु पाणी नजर अचे पियो का आबादी का बि वसंदी ना आहे सब माण्हू हितां मकल मकानी करे ॿिए हंधि हलिया विया आहिनि कुझु माण्हू रोडनि ते हलिया विया आहिनि अॻियां वञण जी कुछ कोशिश त कयूं था पर अॻियां मना कर, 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 रोकिन पाणी कुझु वॾो पियो थिए हीउ ॾिसो हिन खां वधीक हली सघे साम्हूं हिन स्कूल जो मंज़रु ॾिसो खजियुनि जा वण बि किरी पिया आहिनि हिते शदीद पाणीअ में धपु आहे असांखे मजबूरनि हितां खां वापसि पियो मोटणो पए माण्हुनि जा कचा घर असां घणे खां घणी कोशिशि कई आहे त तव्हां कुझु ॾेखारे सघूं पर असां कंहिं जॻह ते बीह करे किन माण्हुनि खां इंटरव्यू वठूं या अहिड़ो कुझु असांजो मक़सदु न हुयो असां बोड मुतासिरीनि खे वधीक तकलीफ़ न पिया ॾियणु चाहियूं असां सिर्फ़ु हलंदे हलंदे हिकिड़ी विडियो ठाही आहे त जीअं की ताज़ी ताज़े तरीन तव्हांखे सूरत हाल ॾेखारियूं ऐं कंहिंजी दिलि आज़ारी बि न थिए ही ॾिसो साम्हूं शायदि मोबाइल जी का टॉवर आहे जेका पाणीअ हेठां असांखे ईअं लॻे पियो त शायदि दरिया में सफ़रु कयूं पिया अॻियां को रस्तो या वसंदी न आहे साम्हूं ई को मोबाइल टावर नज़र अची रहिया आहिनि अञा रस्तो नाहे साम्हूं हिकु सुठो ॻोठु नज़र अची रहियो आहे पर हुते शायदि हाणे को आबाद न हूंदो सिर्फ़ु दीवारूं ई आहिनि हीअ बि मोबाइल जी का टावर आई हुन सां गॾु ऑफ़िस वग़ैरह नज़र पई अचे एसी ताईं वञण जे को बि रस्तो नाहे हीअ पाणी केतिरा ॾींहं रहंदो ख़बर नाहे कॾहिं ख़ुश्क ख़बर بس अलाह सां رحم रहम करे असांजे मारूड़नि खे वरी पंहिंजे घरनि में आबाद करे ख़ुशहाल करे असां واپس वापसी जो سفر इख़्तियार कयो आहे इहे सभु ॾिसी دل ॾाढो ॾुखे थो त कि कॾहिं हिते आबादियूं हुयूं अॼु हिते वीरान लॻो पई आहे हर शइ ऐं सिर्फ़ु जेको सो तबाही जा मंज़र आहिनि जेके असां ॾिठा ऐं तव्हांखे कई हुयो त घणो कुझु पर जेतिरो असां ॾेखारे सघियासीं ओतिरो ॾेखारियूं पिया सिंध आहे सिंध में परदे जो लिहाज़ बि कयो वेंदो आहे उन हिसाब सां असां विडियो भरियो आहे त कंहिंजी दिलि आज़ारी जीअं न सघे इनशा वरी जल्द मुलाक़ात थींदी की नईं वीडियो सां गॾु सलामत सास सलामत असांजे चैनल लाइक कयो सब्सक्राइब कयो अलाह हाफ़िज़ अलामकुम